एक बीच हमार भाई अंजना सिंह पगलाई रही तो इनकर हमार भाई दिमाग खेसारी भैया के टीम सही कैल सा तो फिर हमार भाई एगो विशाल सिंह पगला गई बा। पवन सिंह के हमार भाई पालतू कुत्ता कब कब रह पगला जाला तो फिर हमार भाई एकरो के ठीक करल जरूरी बा। तो अभी अभी हमार भाई अखिलेश कश्यप जाना हमार भाई एक ठोकाई कैले बड़न ओके चलते हमार भाई भागल फिरता तो एक खेसारी के टीम हमार भाई खोज रहल बा। बहुत उल्टा सीधा का हमार भाई खेसारी लाल यादव के टीम के भी बोल ले बा और खेसारी भैया के भी बोल ले बा। तो दोनों सिंह के हमार भाई करेक्टर खराब करे में लागल बा। गाड़ी सुनवावे में हमार भाई पवन सिंह के एकरे हाथ बा जौन की एकरे वजह से हमार भाई पवन सिंह के आलतू फालतू हमार भाई खेसारी के जौन की फैन बोले लन। लेकिन ये हमार भाई अगर पवन सिंह से नइखे सुधरत पगलाइल फिरत तो हमार भाई खेसारी के टीम में सुधारे लायक हमार भाई बहुत आदमी बा और अकी वाला बता हमार भाई सुधरिए जाई। कैसे एकरा के रिमाइंड पर हमार भाई खेसारी टीम ले ले बा। कैसे बिना खदी बदी के दूसरा के मैटर में हमार भाई ढुक के ज़्यादा हमार भाई आजकल बोलता उल्टा सीधा अब बहुत तो खुलियाम बोल दे बा। कैसे खेसारी लाल यादव अभी कुछ बोलत नहीं खन कैसे कुत्ता सा हमार भाई देह नचवावे से बढ़िया बा शांत रहू अपना काम में हमार भाई ध्यान देले बड़न को जाना तरन की एक हमार हैसियत का बा बोलला से हमार टीम में बाकी हमार भाई एकरा के जौन की संभार ली।